संगी संगवारी मन ला बसंत गुरु जी के राम राम। ठंडा के दिन हे संगवारी, अब मकर संक्रांति अवैया हे। किड़किड़ किड़किड़ ठंडा परैया हे, अउ बुढ़वा मन के दांत तक बजैया हे गा। हमार इहाँ तो ज्यादा ठंडा परे नहीं, तभो ले जतका पड़थे ओतके कन म ना साथ बुता जाथे। लेकिन यही समय गा संगवारी हो, एक ठक अउ काम आ जाथे, भड़दराय काम। वो का काम हे? अरे, बिहाव के काम गा। हाँ, त नेवता पनही देना, तैयारी करना, बाढ़े बाढ़े लइका मन बर उनकर जांवर जोड़ी खोजना, सब चलथे यही समय। ए जे संगवारी के नहावन म गे रहन हमन। अब वो नहावन म ना, वो नहावन के वो मरे हे बपुरा, तेकर बारे म कुछु चर्चा नहीं गा। जेका देखते तेने झुंड बना बना के बरे बिहाव के गोठ, ओकर लइका अइसे, ओकर लइका अइसे, ओकर पूंजी अइसे, अरे वो अतका हरामी आदमी हे गा, अरे वो बहुत अच्छा आदमी हे गा, अरे वो अइसे, अरे लइका छांटत हे गा, कतका छांटही, का करही, आखिरी में बोजा जाए, अइसे वइसे कई प्रकार के गोठ चलत रहे। महूँ सोच पारेंव, हम तो ये बारे में बड़ कमजोर हन गा, सच में हमन जानन नहीं ये बुता ला कि कइसे करी, का करी। तो एक झन मोर संगी कहत हे, सुन गा बसंत भाई, मैं अपन लइका के दर ना जांवर जोड़ी मढ़ा दे हंव कहिके सोचे हंव, पर बड़ अपजस म पर गे हंव गा। मैं कहेंव, का होगे संगी? अरे लइका हर कथे, बिन पूछे मोला तैं हव मत कहिबे गा। अच्छा, अउ घर के मन कहत हे, ए, लइका के बुद्धि मत जाबे तैं, जीवन भर के सौदा ए, कुछ के कुछ हो जाए तौ। इहाँ आजकल कई प्रकार के चीज चलथे। थोड़ा सोच समझ के कोकरो घर दुआरी वाले मन ला हाँ कहिबे, नेवता पखारी करबे। अब मैं लइका के सुनत हंव, त भई गा, मोर का हे गा, डाकिया एक चिट्ठी के पहुंचा दे, वो चिट्ठी देख लो भैया, एक दूसर कोई लगा। फेर लइका लंग पूछेंव, कोनो कति देखे ताके हवे त बता दे रे बाबू। कथे, "ए, तैं मोला अतका गिरे समझत का, अतका ए समझत का गंदा कि मैं एती तेती मुंह मारत हंव, एती तेती देखत हंव। अरे महूं हंव गा चरित्रवान।" अइसे कहिके लइका हड़का दिहिस गा। ओहो, अब ओकर महतारी तेन कथे, "अरे लइका कुछु कहे जी, हम अपन हिसाब से देखबो नोनी बाबू मन ला।" अरे दादा, घर के अउ जम्मो सियान मन कथे, "निमगा जोजवा हे जी गा, थोकन देख ताक के करबे।" काजत ला देखे हो दादा, अब एक झन कथे थोक बने रूप ला देख लेबे, एक झन कथे बने रंग ला देख लेबे, एक झन कथे बने ज्ञान का देख लेबे, एक झन कथे बड़े पढ़े लिखे ल देख लेबे, एक झन कथे नौकरी चाकरी ल थोड़ा देख लेबे, कल के जरूरत पैसा जो कमात रहे, दू पैसा हाथ में रहे। एक झन कथे बड़ संस्कारी नोनी देख लेबे गा, जेन ह सबके कहे कराए, बात माने, बड़े बुजुर्ग मन के होवय, सेवा करे। अतका का लिस्ट आ गे संगी कि मैं वो लिस्ट ला देखत रहें तो मैं कहा, भगवान के स्पेशल कुछ ऑर्डर देहे ल परही त बनही, अइसे सोचें। पर मोर अतका औकात नहीं कि मैं भगवान लंग कहि सकंव कि हे भगवान, मोर लइका अतका कीमती हे कि तैं ओकर बर अइसना अलग से नवा नोनी बना दे, के बाबू बना दे, अइसे कहिके। अब वही उधेड़ बुन म फंसे हंव संगी। तो मैं कहेंव, वो फलनवा ह अपन बाबू ल कहे रहिस हे कि तोर पसंद के लइका हे त बता दे कहिके, तो उनकर तो जांवर जोड़ी बढ़िया माढ़े हो हे। हाँ, भारी माते हे समय उनकर घर में झगड़ा। कइसे गा? अरे, वो बाबू ह नोनी ल देख के ना पाछू पाछू बइहा गे गा। हाँ, अउ शादी होए के बाद 2 महीना नहीं बीते हे, वो नोनी भकर भकर सिगरेट पीथे, बीड़ी पीथे, गांजा पीथे, तलब खाथे, तमाखू खाथे, अउ शाम के होथे त दारुओ पी लेथे, अउ एकदम तहाँ भाई के मात जाथे, ओकर बाद तहाँ पैसा चाही, अतका चाही, महंगा महंगा लिपस्टिक के चाही, ये चाही, वो, अतका कन, त वो लइका ह ना बइला बरोबर कमात हे, अब का करे? हाँ, 70,000 महीना तनखा हे, तभो ले लइका लंग 7 रुपया नहीं बाचत हे। आखिरी म कहत हे वो लइका ह, "तैं कमाए धमाए नहीं सकस, निकम्मा हस, तैं मोला तलाक दे दे।" अब वो लइका ह प्रेम के देखय कि तलाक ल देखय कि एकर उपद्रव ल देखय दादा, वही म ना, वो दिन वो लइका ह भारी रोवत रहिस, भारी रोवत रहिस। तो देखे, अपन पसंद के बिहाव करे, वइसे फंसू के डर हे। हाँ, अब लइका ल कहत हंव, "बाबू, थोड़ा सा जीवन भर के सौदा हे गा, थोड़ा देख ताक के अपन निर्णय ले लेबे।" "नहीं गा, तैं जानस नहीं हे, कोनो नहीं हे, बिहाव लगा देबे, कल मोर जीवन के खराब हो जाए, अइसे कहिके मोहिल दुत्कार दिस गा। अच्छा, परिजन संगवारी देखे, एक नोनी बाबू एक दूसरे ला पसंद करे से भारी सुग्घर जिंदगी चलत हे। हाँ, एकदम। दोनों जाथे नौकरी चाकरी में, दोनों मिलके काम बूता करथे। अउ कोनो कोनो टाइम में दोनों चुंदी चुंदा तक हो जाथे, लेकिन त फेर मान जाथे, भाई, अच्छा जिंदगी चलत हे। वइसने एक झन अउ परिवार ला देखे कि ओकर दाई ददा मन ओ लइका ला देखइस बर बिहाव करे के पहले एक दूसर लइका मन का देखे ताकिस, फिर दोनों के सहमति हो गइस, फिर बर बिहाव करिस, बढ़िया जिंदगी चलत हे। हाँ, खूब चलत हे। पर एक झन अउ संगी के जिंदगी ल देख पा रहे हों गा, दोनों के दोनों नौकरी वाला, बड़का नौकरी, लड़का हे ना, सुपारी तक के नहीं खात रहिस हे, सौंफ सुपारी तक के नहीं खाय, भारी नम्रता, जिते देखते तइसे पाँव परय झुक के। अब अच्छा तनखा वाला गा, हाँ। अब एक झन नोनी वाला बड़े आदमी, ओला देख लिस हे, ये लइका हे मोर नोनी के लायक, अच्छा पैसा कमाथे, मोरो नोनी कमाथे। हाँ, अब गुनताड़ा फिट कर लिस गा, एती ले जुगाड़, ओती ले जुगाड़, कोनो कती ले, अउ अंत म बर बिहाव माड़ गे गा, माड़ गे दुनों के। अब भई गे संगी, एक महीना के बाद दुनों के चरचर ले टूट गे। हाँ, दुनों ताफड़ हो गे। लइका कथे, लइका बड़ा बदमाश हे, दरुहा हे, फलाना हे, वगैरह हे, वगैरह हे, अइसे हे, वइसे, चाल चरित्र खराब हे। लड़को कहे लागिस कि ये लड़की हे, अइसे हे, वइसे। अरे भारी झंझट का छिच्छा लेदर हो गे। ओतका तो ना अनपढ़ मन के नहीं होवय, उनकरे तइसना। वही सब सोच विचार म भारी फंस गे, भारी गा। अच्छा, अच्छा। तो मैं कहेंव, मोरो कुछ अनुभव नहीं हे संगी, मैं ये बारे में तोला कुछ राय नहीं दे सकूँगा। तो कथे, मैं अपन दुख ला गोठियात हूँ वसंत भाई, राय तो कोनो मोला नहीं दे सके, काहे कि मैं खुद कंफ्यूजन में हूँ, तो मैं राय लेके करिहूँ कहाँ? अपन अंदर के जेन जेन करे हूँ, तेला बतात हूँ। तो एक तहाँ कथे, मैं हो गे तोर गोठ बात? त कहिस, नहीं, एकर बाद मैं ठू उपद्रव करे, सोचे हूँ। लइका ला परखे बर, घर परिवार ला परखे बर कुछ तो उपाय होहय। टेस्ट करे बर गा, लिटमस पेपर जेला बोलथे आजकल के लइकन। तो का करे संगी? अरे मैं एक पढ़े लिखे अच्छा, हाँ, नौकरी वाला, मोरो लइका बढ़िया कमात हे, है ना, सुग्घर हे। अब मोर लइका ऊपर मोला पूरा भरोसा हे गा, ओकर चाल, ओकर चरित्र, ओकर सोच, ओकर विचार, ओकर खान पान, ओकर रहन सहन, मोला पूरा भरोसा हे भाई। अब पता नहीं लइका कइसने हे, महूँ नहीं जानों, ओकर भीतरी में नहीं घुसरे हूँ, लेकिन हे तो मोला पूरा पक्का भरोसा, ओकर महतारियों ला ही, घर के अउ मेंबरों मन ला ही। अब एक नोनी मैं देखे हूँ गा, अब जान पहिचान तो नहीं रहिसे भाई, खोजे तो मैं सोचे कुछ तो लिटमस पेपर करे जाए, कुछ तो सोचे जाए, कुछ तरकीब निकाले जाए। अब बात चलाएंव गा उहाँ। अब घर के मन कहिस, ठीक हे, तोर पास लइका हे, अच्छा हे, पैसा कमाऊ हे, नौकरी वाला हे, है ना? हाँ, हाँ। तो हम तोर घर आवत हन। तो मैं कहूँ, आ जा। अच्छा, पर एक बात कहि पारे, जानबूझ के कहे हूँ ला कि लइका तो घर म नहीं हे भाई, पहली सियान मन लंग गोठ बात कर लेवा, नोनी तक ह पहली आए, अरे हमरो मन लंग गोठ बात कर ले, देख ताक लेतेन एक दूसर ला, हम देख ताक लेतेन, तेकर बाद तहाँ फेर लइका के छुट्टी मिलतिस तो लइको आके गोठ बात कर लेतिस, है ना? संगी संगवारी फेर बताहा कोन दिन आहूँ तेला। अब भई गे, काय ऊ मन तो ना कमाऊ लइका हे कहे रहे होगा, तो कमाऊ लइका ह कइसना दिखत हे, हीरो हावय कि नहीं हे, उज्जर हावय कि नहीं हे, गोरा नारा हावय कि नहीं हे, फिर आदत व्यवहार कइसना हे, फिर सही म का अतका तनखा पाथे, ओका देखे बर आतिस गा। नोनी के बाबू के एक मिलाए के बाद पूछतिस, हाँ, अब बतावा तो तुँहर का मन हे। अब ओकर बाद तहाँ फोन सोन शुरू हो जातिस गा, तहाँ भई गे लइका ला गछेड़ लेतिस, अउ दाई ददा त देखत रहो। अब आखिरी में लइका मन कहि देतिस, हम अपन पसंद के थोड़े करे हन गा, ददा हे तो एक अलग हमका मिला रहिस हे, तो भाई अब वही छते कर सब करतूत के जिम्मेदार हावय कहि देतिस। तो 15 दिन में पोल पट्टी खुल गे संगवारी। काहे? अरे भाई, बिजहा का कइसना हे तेन पहले अपन खेत खार किसानी का देखी ना। अब दाई ददा ला बिन सोचे समझे, बिना देखे ताके, बिन घर परिवार ला जाने, कोनो लइका लंग भकरस ले बिहाव लगा देहे गा। तो बने निकल गे तो बनवारी गा, नहीं तो फिर बिगड़ गे तो गिरधारी गा, है ना? तो एहू में मैं असमंजस फर गया बसंत भाई, के कोई का बिना ऐसे समझे बुझे, बिना सब कुछ जाने, कैसे मैं ओला अपन लइका बर कह दंव? अउ जाने बुझे में कहत हंव तो लइका कथे कि तैं कुआं के मेढक बरोबर टर टर करथस गा। दुनिया में कतका झन लइकन योग्य रथे, कुछ मेहनते नहीं करत के देथे। भारी अपजस में फंस गए संगी, कंफ्यूजन भी हो गए। तो अब ये बताओ, मोला करना का चाहिए? तो मैं कहें संगी, आज के समय में ना कोकरो पास एकर सही उत्तर नहीं है। तो अही ले कथन, राम मिलाए जोड़ी, भाग भरोसे, अपन काम में मेहनत करना, कोशिश करना, एक दूसर के बारे में समझे के, जाने के कोशिश करना। अब भीतरी गुण में का भरा है संगी, तेला कोन जानही गा? वो तो बउरे के बाद दिखथे गा कि दिखत हे चकचक ले गोरी नारी, तेकर भीतर में अमृत हे कि जहर हे ददा। मीठ मीठ बोली बतरस हे, ओमा छुरी कांटा छिपे हे के मया छिपे हे, वो तो बादेच में होथे गा। उसने लड़को मन के गा, हाँ, वो बताए ना, वो लड़का सुपारी तक नहीं खात रहिस हे, अब अंदर भरे, अरे भरे। तो बर बिहाव के समय आ गए हे संगवारी। कोनो जात में बड़ कट्टरता है, कोनो जात में ढीला ढाला है, अलग-अलग अपन-अपन जात के रीति रिवाज है। पर एक बात सही बात हे संगी हो, हमू मन बर बिहाव करेन तो जांवर जोड़ी बनेन, हमरो लइकन बच्चन होइच तो परिवार बसिच। अउ एक परिवार के साथ जिंदगी ला हम सुघर सुघर जियत हन, काहे के हमार भीतरी मा अपनों बर प्रेम हे अउ दूसरों बर प्रेम हे गा। हम कमाथन धमाथन तो ये सोचथन कि दूसर के लूट खसोट मत करी रे भाई, अपन पूरा पैसा कमाए के अधिकार है, लेकिन दूसर के पैसा ला छीने के अधिकार नहीं है। हमन के खुद सुखी रहे के अधिकार है, तो मोर पड़ोसियों ला तक सुखी रहे के अधिकार है भाई। हमन ला खुद तरक्की करे के अधिकार है, तो हमन चारों आदमी ला अउ तरक्की करे के अधिकार है। तो हमन ना कोकरो लंग जलन फलन नहीं मरी गा संगी संगवारी। हम कोकरो देख के ना ऐसे खुन्नस नहीं खाई संगी कि ओकर अतका काहे बाढ़ गे, ओकर लइका अतका काहे पढ़ गे, ओकर लइका अतका काहे कमा गे। हमन तो ये बूता ला नहीं करन, तो हमरो परिवार ह ना सुख हवय। तो जब मैं हर अच्छा सोचे हों गा, तो कोनो अउ अच्छा सोचइया मिलही, काहे के ब्रह्मांड के एक ठो नियम होथे, तैं ह ना जइसनहा रहिबे, तइसने तोला आकर्षित कर लेथे। चुंबक का अपन सजाति ले चुंबक, विजाति ले चुंबक ग्रहण करथे, ऐसे बोलथन। धन है तो ऋण का खोज आकर्षित करथे। काकर बर? ये पदार्थ के चुंबक के गुण है। धन ह ऋण का आकर्षित करही, स्त्री ह पुरुष ला आकर्षित करही, या पुरुष ह स्त्री ला आकर्षित करही। लेकिन ब्रह्मांड के जेन चुंबकीय गुण है, संवेदना के चुंबकीय गुण है, डीएनए के चुंबकीय, वो जस्ट उल्टा है। वो सजाति ला अपन कति खींचथे, दुबराज ह दुबराज ला खींचथे, हाँ, बस्सौना ह बस्सौना ला खींचथे, गुरमटिया गुरमटिया ला खींचथे, गहूं ह गहूं कति लाथे, चना चना कति ला। एक गुंडा गुंडा के बदमाश मन के संगी जवन हे बढ़िया बन जाथे, एक चोर चोर के संगी बन जाथे, एक साधु साधु संगी बना लेथे, एक पढ़े लिखे पढ़े लिखे संगी संगति में आ जाथे। माने अपन संगति बना लेथे, अपन अपन जैसे रंग ढंग तैसने ला। तो यदि हमार रंग ढंग चाल चलन बढ़िया होवय संगी, तो काहे नहीं मिलही उसने लइका हमू ला गा? हाँ भाई, लेकिन थोड़कन ना कोशिश करे ल पड़थे, प्रयास करे ल पड़थे। अउ अब भाई, अब एक तरफा चॉइस रही तोर लइका के, नहीं मोला तो नौकरी वाला लइका चाही, तो फिर बचत गुण का छोड़, नौकरी वाला ल दे दे। अब चले के ना चले, तैं का करबे? अब तो लइका के नहीं गा, बिल्कुल गोरी नारी अउ गोरा नारा ही लड़का चाही, तो गोरा नारा ल कर दे गा, अब चाहे का कर सकत हस गा। लेकिन तोर लइका यदि समझदार होहय ना, तो संतुलित चाही, कही मैं कमात धमात हूँ, हमार परिवार ऐसे है कि हमरे परिवार में चल चला जाए, अपन दू पैसा भी बढ़ा ले, सोच हमार परिवार के जैसे मिल जाए, ताकि घर में भैया फटफट फटफट, झंझट झंझट, खटपट पटपट मत होवय, तो तरक्की ल करी लेबो। ऐसे को संतुलित विचार के तोर लइका होवय, तो जरूर तोला अच्छा लइका मिल जाए संगी। ऐसे कहिके मैं ओला समझाएंव गा, त मोर लंग कहत हे, "तहूँ अपन लइका बर अइसने कुछ सोचत होबे गुरुजी।" त मैं कहेंव, "तव गा, आज जब मैं तोला बतात हँव, त मैं नइ सोचहूँ गा अपन लइका बर गा, अपन जिनगी बर गा?" हाँ, त जतका अब समय आ गे हे बर बिहाव के, आज नहीं कल, कल नहीं परसों, जमाना बदलत हे, समय बदलत हे। अइसे कथन, समय नइ बदले, जमाना नइ बदले, विचार बदलथे, सोच बदलथे, जीवन के तरीका बदलथे, कार्य करे के ढंग बदल जाथे संगी। अउ रथे सब वही, वो एक लड़का एक लड़की रही, एक दूसर ला प्रेम करही, एक दूसर के सहयोगी बनही, एक दूसर का समझही, एक दूसर का समझ के चले के कोशिश करही, तभे वो परिवार ह सुग्घर चलही। नहीं तो कतको पैसा कमाए, कतको गोरी नारा होए, कतको सुंदर दिखत रहे, कतको पूंजीपति रहे, कतको के कुछु काही नहीं रही, आखिर म खटपट खटपट होके जिनगी ह नरक बन जाथे संगी। तो ये एक जीवन के बात होथे। तो अपन हैसियत, अपन विचार, अपन कारोबार, अपन औकात, सबका देख ताक के कुछ करे जाए तो जिनगी में धोखा नहीं होवय। लेकिन आजकल भैया हमार गुरुजी मन के बोलथन गा, सुनइया कोन हे? पर कोई बात नहीं। अरे, अतका कन गोठियाए हंव, एको आदमी अपन जीवन में कहूँ सुन के सफल हो गे, कहूँ सही रास्ता ल पा गे, ओकर घर दुआरी ह कहूँ बन गे, एक लइका के जिनगी बन गे, तो मैं सोचहूँ कि आज के मोर गोठ बात करे के जेन ऊर्जा हे, वो बेकार नहीं गिस। काहे कि मोला पक्का भरोसा हे कि ये ऊर्जा ह बेकार नहीं जाए। त संगी संगवारी होवा, अब तो हमन हाथ ला सेका, अपन अपन भूरी ला बार के, अउ ओही लंग होहय तिवरा बटकर कुछ लाय होहा, अउ मटर फल्ली भी आ गए हे, त चटपटी बना के भैया, चटपटी बना के घर में बैठा, अउ चटकारा लगा लगा के बर बिहाव के गोठ ला उठियावा, अउ अपन भगवान ला वही बात ला करा कि जैसे तुमका संगी साथी चाही, तेकरे बारे में अपन डिजाइन ला करिहा, तो उस डिजाइन वाला तुमको संगी साथी मिल जाएगा, है ना? तो जब तक के तुंहर बिहाव के कार्ड छपे, तब तक के गुरुजी ला विदा। नमस्कार, धन्यवाद।